दे वो पैसा दे, दारू पीहां मैं हा। का पैसा देवंव मैं हा, धर के राखे भारी पैसा ला। दे नहीं बहिनी, का डंडा टूट जाही तोर बर। नइ देवंव जा, 50 रुपया बस बाँचे हे, ओकर सब्जी लाहूं मैं हा। रुक, तोला अभी बतात हंव। जात हंव, चाउर ला बेचहां मैं हा, चाउर ला बेच के पीहां दारू। का होगे काकी, काबर रोवत हव? हमर घर के बड़वा ह नोनी, चाउर ला बेच के दारू पियत हे वो। अउ इहाँ पैसा दे, पैसा दे के कहत रहिस हे, नइ देहें त मारिस हे वे। हमरो घर के मरहा मरी जात हे वो, का करबे? कमाए ला जाए नहीं भड़वा मन ह, इहाँ दारू पीथे चाउर ला बेच बेच के, देख ना। ले वो भइगे चुप चुप। एकर देखे एको दिन फांसी हो जावां कस लागथे वो, का करबे? नहीं दादा, अइसना झन कहो, फांसी मत होवा, सीधा जहर ला पी देवा। हाँ वो बने कहिथस तहूं हा। दरहा डउका ल पाबे त काकी, अइसनेच वो, का करबे? हमरो घर के भड़वा ह सिरात हे, का करबे वो? ए रोगहा मन ला डंडा डंडा कुचरतेन वो, मरहा मन ला। ले भई गो, चुप चुप, जा रेमट ला पोंछ के आ तो, निकल गे वो दे। हाँ वो नइ लागे, झींक लेहंव मैं अंदर डहर। अउ बता, कइसे आए रहे नोनी घूमे? बिजौड़ी वा बनाए होही कहिके आए रहे वो। हमर घर बिजौड़ी बनाए रहेन, तेम कुकुर हाग दे रिस वो, त ओकर बाबू ह खा डारिस उही ला। ओसने दिखत रिस ना तिली तिली त। हमर घर के बिलई हाग दे हे वो, त सादा सादा फफूंद लग गे हेवे। ले ओ काकी भइगे त ले, अउ आन दिन बनाहा तहाँ। दे अउ दारू लेके आबे जा मोर बर तें हा। कइसे गोठियाथस गा तहूं ह, सरम लागथे धन नहीं तोला? नोनी पिला जात ला ओसने भेजहा, एको ठा सरम लागथे तोला? मैं एती ओती नइ जानंव, ते दारू लेके आ बस मोर बर। जावा, मैं पैसा देथंव, तुहीच मन लेके आ जाहा। हाँ, अइसने देहे कर पैसा ला तें हा। आगी कतका मस्त लागत हे वो, जाड़ ह पूरा भाग गे। मोर जाड़ ह नइ भागे हो, आके पोटार दे तो मोला। ए हाँ ओ, सही कहत हस, उल्टा तो रेमट फेमट चटक जाही मोर कपड़ा म। कइसे कका, भारी आगी तापत हे गा? कइसे करबे वो, लागथे जाड़ म ए दे। का साग रांधे हो खोलबहरिन तुमन? हमर घर कका मछरी रांधे रहेन। त ओ रोगहा टेटका कूद दे रिस, उही म चुर गे रिस हे गा। तभो ले गुड्डू के बाबू उही ल खा डारिस हे, ओ हड्डी हड्डी रिस न त कांटा सही ल पाइस हे, त महूं बाद म देखे जाने बताए हवं। हमर घर ओसने दे आमा चटनी ल देथंव कहिके बेंगवा ल दे दे रिस, बेंगवा कूद दे रिस तेला नइ देखिस। तहां ल महूं ओकर मुहूं ल चिचोरत हंव, तहां का रे गोड़ सही दिखथे कहिके देखे ते दादा बेंगवा हर हे। हाँ जी, मेंहा का जानत हंव ओसने कूद दे रही तेला। अच्छा बहिनी के भात खात रहिबे ततके बेर एकर नाक ह बोहात रहिथे। एकदम भिंगरासी लाग जाए के लाइक। ए, त जाड़ के दिन म कइसे करबे गा तहूं ह? त पोंछा नइ सकबे? ले भाई कका भइगे गा। अउ तेंह खात खात पाद देथस, ठीक अकन ले महाकत रहिथे, ओमा नइ लागही भिंगरासी हमन ला। ठीक अकन ले भरत ले पाद देथे दाई। चल वो, ओसने ओसने गोठियाथस तहूं ह। तें गोठियाथस ते बने। ओ दिन ही हे न नोनी, ओसने पाद दिस वो ठीक अकन ले, त हे हमर घर गुड्डू ह न भात खात रिस हे, त ओ भात ल फेंक के भाग गे वो गुस्सा म, अइसने पादथे कहिके। त ओ अच्छा भूख मरही आगा धन हमन ह मरबो। ले भाई, ये बता, झगरा झन होवा। कइसे गा, का करत हा तुमन ह? बाहिर बइठे हन ए करा जतका झन, नइ दिखत सारा आगी तापत हन। ये नहीं गा, अइसने का का गोठियात हा कहिके पूछत रहे। कहाँ घुरवा म हागे गे रहे का बे? हा क्या है, छोचे धन नहीं रे। छोचे हंव गा तहूं ह भारी। तीर म झन रही दादा, तहाँ ले हाथ वाथ ला नइ धोए होबे उल्टा। धो डारे हंव गा। जे करा भेंटथस ते करा आने चाने कहिथस। कइसे घुरवा म हागथस त तहूं लइका म हागे होबे भारी। तोला सुने रहेंव चिरक डारस पेंट म कहिके। भइगे न बेटा, नइ बताय रे अइसने अइसने ला। हाँ, त आन दिन ले झन कहिबे अइसने भारी। हाँ बेटा, नइ कहां रे, नइ कहां। तें तो मस्त हस रे। अउ हमर घर गुड्डू कहाँ हे रे? ओ तुंहर घर के गुड्डू देख रे कसे वो हाग डारिस हे चड्डी म, त ओला धोवत रिस उही करा तरिया में। अउ हाँ रे, का शिकायत सुने मैं तुमन के बारे म? कइसे गा, का शिकायत सुने हस? तुमन ला तो सुने हंव स्कूल के टूरी मन ला देखे जाथे कहिके। ए, नहीं गा, उही मन ह देखे आथे हमन ला। त हमू मन खड़े रहिथन गा देखही कहिके आघू म। अउ तें ह सारा डोकरा अभी पटाएस का कती डोकरी ला? ए, नहीं रे, कोन कहिथे ओसने? महूं सुने हंव। हाँ जी, ओ गुड्डू सही कहिथे का? तभे ओकरे सेती बिहन्ने ले फेयर लवली लगा के निकलथस कस लागथे घर ले। चल वो, अइसने फुतका उतका आत रथे, ओकरे सेती बिहन्ने ले मुंह कान धोथंव, ठीक अकन ले दिखथे मुंह, ओकरे सेती लगाए रहिथंव, तहूं ह ए लइका गोठ ला धरत हस। ये त ओसने लागथे। ले त रहे रे, ओसने लागथे त। लेवा कका भइगे, तहूं मन दिन भर झगरा लड़ई होथा। ए दे, दे हरे तोर काकी ह झगरहीन, मेंह नोहंव। त कका, आज कइसे सादा सादा लागत हव गा? पइसा रही त तो पीही नोनी। एती चाउर अउ सबेच ला बेच डारे त कहाँ ला? बबा, एक ठे बात कहां गा? हाँ, काय रे, बता ना रे। चल, आधा आधा मार के आबो का? 50 रखे हंव, मउहा के मारबो। ये मोर जोड़ीदार अस रे तिहा। चल रे गुड्डू, चल बहिनी, दिन भर होगे रे, खीक लागे, गोड़ हाथ ह कांपे ल धर ले रिसे। तिही मोर जोड़ीदार अस रे संगी। तहूँ ह भड़वा अच्छा एक बेर आ जाथस। दिहुल देख तो ओतकेच ल खोजत रहिथे दिन भर। तोला मेहा पी पा के आके बतात हँव ना। त भाई हो, चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर दहा, मतलब वीडियो लाइक कर दहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा। अच्छा लागिस होही त, अउ नइ लागिस होही तभो कर दहा भाई, अउ शेयर करे झन भुलाहा।